کہا میری ایک بیٹی تھی، ہمارے معاشرے میں بیٹیوں کا پیدا ہونا عیب سمجھا جاتا تھا، اور میرے گھر میں بیٹی ہوئی، میں سفر پہ تھا، میں جب واپس آیا میری بیٹی دوڑ رہی تھی، وہ میرے گلے ملی، اس کی ماں نے کہا یہ تیرا باپ ہے، وہ میرے پاس آئی، میں نے اسے پیار کیا، اس کی محبت میرے دل میں بیٹھی۔ پھر ابو جہل کو پتا چلا کہ یہ بیٹی والا ہے، وہ میرے پاس آیا، اس نے کہا تجھے شرم نہیں آتی؟ کل کو تیرے گھر میں کوئی داماد بن کے آئے گا، وہ تیری بیٹی کو لے جائے گا، اگر تو نے اسے زندہ دفن نہ کیا تو میں اسے مار دوں گا۔ میرے اوپر ابو جہل کا خوف غالب آ گیا، میں نے اپنی بچی کو لیا، دور صحرا میں گیا اور میں نے گڑھا کھودا، جب میں کھود رہا تھا میرے ماتھے پہ پسینہ آتا تو میری وہ بیٹی چل کے آتی اور میرے پسینے کو صاف کرتی تھی، اور وہ کہتی تھی ابا تو کر کیا رہا ہے، تو کیوں مشقت اٹھا رہا ہے؟ میں مٹی ہٹاتا، وہ بھی میرے پاس میرے ساتھ ہٹا رہی ہوتی، اسے کیا پتا تھا کہ میں کیا ظلم کرنے والا ہوں۔ جب گڑھا کھود لیا میں نے، اس بچی کو پکڑ کے میں نے گڑھے میں ڈالا، اس نے کہا ابا تو کیوں مارتا ہے مجھے، تو چھوڑ دے، میں تیرے پاس نہیں آؤں گی۔ جب یہ واقعہ میرے نبی نے سنا تو اللہ کے نبی کے آنسو بہہ رہے تھے، آپ کی داڑھی آنسو سے تر ہو گئی تھی۔ اس نے کہا حضور جب آخری مٹی میں ڈالنے لگا تو اس میری بیٹی نے کہا ابا پھر یاد رکھ کل قیامت کا دن ہوگا، اللہ کی بارگاہ ہوگی، میرا ہاتھ ہوگا، تیرا گریبان ہوگا، میں اللہ کے سامنے تیری شکایت لگاؤں گی۔ میرے نبی یہ سن رہے تھے، اب میرے نبی کی آنکھوں سے آنسو پانی کی طرح بہہ رہے تھے۔ آپ نے فرمایا یقیناً تیرا گناہ بہت بڑا ہے، تیرے گناہ کو نہ زمین برداشت کر سکتی ہے، نہ آسمان برداشت کر سکتا ہے، نہ پہاڑ برداشت کر سکتے ہیں، مگر اگر تو میرا کلمہ پڑھے گا، مجھ نبی پر ایمان لائے گا، پھر اللہ کی قسم تیرے اس گناہ کو بھی اللہ معاف فرما دے گا۔ دیکھیے میرے اللہ کی رحمت دیکھیں، تو کلمہ پڑھ لے، تو میرا امتی بن جا، آج کے بعد تو توبہ کر لے۔ اس نے کلمہ پڑھا، کلمہ پڑھ کے نبی کا غلام بنا۔ آپ نے فرمایا میری غلامی میں زندگی گزارتا رہے، اللہ تیرے سارے گناہوں کو معاف فرما دے گا۔ تو دیکھیے میرے عزیزو، بزرگوں، جوانوں، میرے اللہ کی رحمت کی کوئی انتہا ہی نہیں ہے، کوئی انتہا ہی نہیں ہے۔ اللہ ہماری سوچوں سے بڑے ہیں، اللہ ہمارے تخیلات سے بڑے ہیں، وہ اللہ ہو ہی نہیں سکتا جو ہماری سوچوں میں سما جائے، وہ رب ہو ہی نہیں سکتا جو ہمارے ذہنوں کی وسعت میں آ جائے۔ پوری کائنات کی ذہنوں کو ملا دیا جائے، ان کی ذہنوں کی سوچ ختم ہوتی ہے، رب کی رحمت کی وہیں سے ابتدا ہوتی ہے۔ اس لیے ہم کہاں بھٹکے ہوئے ہیں، کہاں جا رہے ہیں ہم؟ یہ دنیا عارضی ہے، یہ دنیا کی کوئی حقیقت نہیں ہے۔ اٹھتے ہوئے جنازوں کو آپ نے بھی دیکھا ہے، ہم نے بھی دیکھا ہے، قبرستانوں کو آباد ہوتے آپ نے بھی دیکھا ہے، ہم نے بھی دیکھا ہے۔ یاد رکھو زندگی وہی ہے جو اللہ کی محبت والی ہوگی، زندگی وہی ہے جو اللہ کے پیار والی ہوگی۔ جس دل میں رب کی محبت نہیں ہے وہ دل فضول ہے، جس دل میں نبی کا عشق نہیں ہے وہ زندگی فضول ہے۔ حدیث پاک میں ہے آقا علیہ السلام نے ارشاد فرمایا کل قیامت کا دن ہوگا، اللہ تعالیٰ کے سامنے پوری کائنات کھڑی ہوگی، پورے انسانیت وہاں موجود ہوگی، پوری کائنات موجود ہوگی، رب اپنی رحمت کی نگاہ ہر انسان کے دل پر فرمائیں گے، میرے دل پر بھی رب کی نگاہ، آپ کے دل پر بھی رب کی نگاہ۔ جس دل میں دنیا میں اللہ اور رسول کی محبت ہوگی اور اسی محبت میں اسے موت آئی ہوگی تو وہ محبت کل قیامت کے دن بھی باقی ہوگی۔ اللہ فرمائیں گے اے میرے بندے تو دنیا میں مجھ سے محبت کرتا تھا، میرے حبیب سے محبت کرتا تھا، آج میں کیا امتحان لوں؟ میں نے تیرے دل کو دیکھا، میری محبت نظر آئی، تیرے دل کو دیکھا، میرے نبی کی محبت نظر آئی، جا اس محبت پر میں تجھے جنت الفردوس عطا کرتا ہوں۔ اس لیے میرے عزیزو، جوانو، رب کی محبت میں جینا شروع کر دو۔ یہ دنیا کہیں نہیں جاتی، دنیا جیسی ہے ویسی رہے گی۔ یاد رکھو اللہ کی محبت میں جینا شروع کر دو، اللہ کی قسم اللہ اس دنیا کو بھی خیر والا کر دیں گے، قبر و حشر کو بھی خیر والا کر دیں گے۔ آج ہم کہتے ہیں دکانداری، کیا دکانداری دین کے حرم میں نہیں ہوتی؟ آؤ صحابہ کرام کو دیکھو، حضرت ابوبکر صدیق رضی اللہ تعالی عنہ، آپ کی 45 مکہ مکرمہ مدینہ منورہ میں کپڑوں کی دکانیں ہوا کرتی تھی، 17 گودام ہوا کرتے تھے۔ آج کل کرنسی کے اعتبار سے کروڑوں اربوں کا مال حضرت ابوبکر صدیق کی دکانوں میں اور
उनकी दुकानों में कपड़े का माल हुआ करता था। मगर कुर्बान जाऊं अबू बकर की आज़मत पर, शान पर, मकाम पर। मेरे नबी के कलमा पढ़ा है, नबी की गुलामी में आए हैं, नबी की गुलामी में ऐसे आगे बढ़े हैं कि अब नबी के अलावा उन्हें कुछ नजर ही नहीं आता। लोग चल के आए, सहाबा चल के आए और आकर कहा अबू बकर रज़ी अल्लाहु अन्हु आप बताएं कि आपको दुनिया में सबसे ज्यादा किससे मोहब्बत है। कोई मुझसे पूछे तो हम कहेंगे खाने से मोहब्बत है, पीने से मोहब्बत है, फलां चीज अच्छी लगती है, फलां चीज अच्छी लगती है। मैं कुर्बान जाऊं अबू बकर तेरी जूती पर। हजरत अबू बकर ने फरमाया मुझे अबू बकर से पूछते हो मुझे किस चीज से मोहब्बत है? फरमाया अन्नज़रु इला वजहि रसूलिल्लाह, मुझे दुनिया में सबसे ज्यादा इस अमल से मोहब्बत है, आंखें अबू बकर की हो, चेहरा मेरे नबी का हो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। कहा बस मुझे तो इसी से प्यार है, इसी से ही मोहब्बत है कि मैं नबी को देखता रहूं, नबी की मोहब्बत को दिल में बसाता रहूं। अबू बकर को दुनिया में कुछ नहीं चाहिए, बस नबी की सोहबत चाहिए, नबी का दीदार चाहिए, नबी की गुलामी चाहिए। तो आज अल्लाह ने अबू बकर को कुरान में अजमत वाला बनाया कि नहीं बनाया? अबू बकर सबसे आली मकाम पाया कि नहीं पाया? सहाबे कराम कुरान का हिस्सा बने कि नहीं बने? तो क्या ख्याल है कि नबी अल्लाह और रसूल की मोहब्बत हमें दुनिया में कोई फायदा नहीं देगी? क्या ख्याल है कि अल्लाह और रसूल की मोहब्बत खसारे का सौदा है? नाउज़ुबिल्लाह। आओ रब को दिल में बसा लो, अल्लाह की मोहब्बत को दिल में बसा लो, अपनी इस्लाह की कोशिश करो, अपने आप को दीन का गुलाम बना लो, खादिम बना लो। अल्लाह की कसम अल्लाह दुनिया में भी बरकत अता कर देंगे, कब्र और हश्र में भी अच्छी जिंदगी नसीब फरमा देंगे। हमारे हजरत शेख बेहती रहमतुल्लाह अलैह जब भी आप कोई कहता हजरत मुझे नसीहत कर दें, हजरत मुझे नसीहत फरमा दें, तो आप फरमाते भाई फकीर की नसीहत ये है अल्लाह और रसूल को दिल में बसा लो, तेरी जिंदगी से अल्लाह की मोहब्बत नजर आए, तेरी जिंदगी में नबी का इश्क नजर आए। वो क्या जिंदगी है जो नबी की सुन्नतों से दूर हो? वो क्या जिंदगी है जो नबी की गुलामी से दूर हो? कहना आसान है कि मैं नबी का गुलाम हूँ, नबी का गुलाम चेहरे से नजर आए कि ये नबी का गुलाम है, नबी का गुलाम जाहिर से नजर आए कि ये नबी का गुलाम है। अल्लाह हजरत अब्बा जी रहमतुल्लाह अलैह फरमाया करते थे, किसी ने पूछा कि हजरत कैसे पता चलेगा कि ये नबी का गुलाम है या नहीं है? आपने फरमाया तू अपने जाहिर को नबी की गुलामी वाला बना दे, अल्लाह तेरे बातिन को नबी के इश्क से मुज़य्यन फरमा दे। तू जाहिर को तो नबी वाला बना, तू अपने रंग ढंग को तो नबी वाला बना, तू अपने चेहरे को तो मोहम्मदी चेहरा बना, तू अपनी तिजारत को तो सुन्नत के रंग में ले आ, तू अपनी काश को सुन्नत के रंग में ले आ, तू अपने उठने बैठने को कुरान के मुताबिक कर ले, तू अपनी औलाद की तरबियत को आका की मोहब्बत के रंग में कर, तेरा जाहिर नबी की मोहब्बत वाला बन जाए, अल्लाह तेरे बातिन को नबी की मोहब्बत से मुज़य्यन कर देगा। मैं आपसे पूछता हूँ क्या नबी की सीरत में कोई कमी है? क्या नबी की जिंदगी में कोई ऐब है? नाउज़ुबिल्लाह। फिर क्यों हम नबी के तरीके पर नहीं आते? आज आशिक होकर इश्क के दावे करने वाला, गुलामी रसूल में मौत भी कबूल है नारे लगाते लगाते गले फाड़ने वाला, जब उसके चेहरे को देखा जाए तो उसके चेहरे से मोहम्मदी रंग नजर नहीं आता। खोखले नारे क्यों लगा रहे हम तो ऐसे नालायक हो गए, हमने दुनिया वालों को भी धोखा दिया, हमने उसको भी धोखा दिया, उसे भी धोखा दिया, और हमने अल्लाह और रसूल को भी धोखा देना शुरू कर दिया। कुरान पाक में अल्लाह ने फरमाया युखादिऊन अल्लाह वल्लज़ीना, जो ईमान वालों को धोखा देता है, याद रखो न तुम ईमान वालों को धोखा दे सकते हो न अल्लाह और रसूल को धोखा दे सकते हो। दिल में कुछ और है, जाहिर में कुछ और है। हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम का एक सहाबी हजरत अब्दुल्ला इब्ने अब्बास सब कहते हैं रज़ी अल्लाह तआला अन्हु, आपका चचाजाद भाई है हजरत अब्बास जो अल्लाह के नबी के चचा हैं, उनके बेटे अब्दुल्ला इब्ने अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हु। मक्का मुकर्रमा का सफर था, आपके साथ पूरी जमात थी, रुफका थे, अहबाब थे। एक घना दरख्त आया, काफी लंबा सफर करके जा रहे थे, थके हुआ था, पूरा काफिला थका हुआ था। वो कोई सायादार जगह ढूंढना चाहते थे, कोई पानी वाली जगह की तलाश में थे, कोई घने दरख्त की तलाश में थे। फिर एक दरख्त आया, हजरत अब्दुल्ला इब्ने अब्बास उस दरख्त के साए में बैठे, थोड़ी देर बैठे, आपने 2 रकअत नमाज नफल पढ़ी, फिर थोड़ी देर लेट गए। लेटने के बाद फरमाया अहबाब तैयारी करो, आगे सफर करना है। अब साथियों ने जल्दी जल्दी तैयारी की। एक साथी आया, उन्होंने कहा हुजूर दरख्त सायादार है,
پانی بھی موجود ہے، سارے تھکے ہوئے ہیں، ہم بھی تھکے ہوئے ہیں، آپ بھی تھکے ہوئے ہیں، آپ تھوڑی دیر آرام کر لیں۔ جب ساتھی اس طرح ہو جائے گی، ان کی طبیعت بہتر ہو جائے گی، تھکاوٹ ختم ہو جائے گی، پھر ہم آگے سفر کریں گے۔ یہ سننا تھا کہ حضرت عبداللہ ابن عباس رو پڑے، کہا ساتھیوں شاید تمہیں نہ پتا ہو، یہی سفر تھا، یہی مقام تھا، میں اپنے نبی کے ساتھ تھا، یہی درخت تھا، اللہ کے نبی اس درخت کے نیچے بیٹھے تھے اور منو ان ایسے کیا تھا جیسے ابھی میں نے تمہارے سامنے کیا ہے۔ میں زیادہ نہیں بیٹھ سکتا، زیادہ نہیں سو سکتا، میری جان چلی جائے نبی کا طریقہ نہیں چھوڑ سکتا۔ میں آپ سے پوچھتا ہوں، اگر حضرت عبداللہ ابن عباس وہاں تھوڑی دیر لیٹ جاتے تو کیا گناہ ہو جاتا؟ بولو، کوئی شریعت کا مسئلہ تھا؟ کوئی گناہ اور ثواب کا مسئلہ تھا؟ کوئی گناہ نہیں ہوتا۔ اللہ کے نبی کو تھکاوٹ نہیں ہوگی تو آپ آگے سفر کیا آپ نے۔ یہ صحابہ تو تھکے ہوئے تھے، یہ تو تھکے ہوئے تھے، لیٹ جاتے تو کوئی حرج نہیں تھا، مگر قربان ان کی زندگیوں پر، ان کے قدموں پر، ان کی جوتیوں پر انہوں نے جو عمل نبی کو کرتے ہوئے دیکھا تو انہوں نے کہا بس ہماری جان چلی جائے تو جائے، نبی کا حکم نہ جائے، نبی کا فرمان نہ جائے، نبی کا عمل نہ جائے۔ یہ وہ اصل عاشق تھے، وہ اصل محبدار تھے جن کا چرچا آج بھی ہے، قیامت تک باقی رہے گا۔ اس لیے حضرت شیخ بہتی رحمۃ اللہ علیہ فرمایا کرتے تھے، نبی کا عاشق، خدا کا عاشق، وہ دنیا میں ناکام ہو ہی نہیں سکتا ہے، اللہ اسے ناکام نہیں بننے دیتے، وہ دنیا میں فیل ہو ہی نہیں سکتا ہے۔ آج ہزاروں سال ہو گئے، ہمارے بزرگوں کا نام آج بھی زندہ ہے، ہزاروں سال ہو گئے، حضرت بہلوی کو 50 سال سے اوپر ہو گیا، آج ہم یہاں بیٹھ کر نام لے رہے ہیں۔ اس سے پیچھے چلیے، حضرت غوث مولانا عبد القادر جیلانی رحمۃ اللہ علیہ، شیخ عبد القادر جیلانی، ہزاروں سال ہو گئے، آج نام زندہ ہے۔ اور ان کی زندگیوں کو پڑھو، ان کی زندگیوں میں عشق نبی تھا، عشق خدا تھا، عشق نبی اور خدا نے ان کو ایسا بلند کیا ہے کہ جب تک دھرتی رہے گی ان کا نام بھی باقی رہے گا۔ پلٹ آؤ نوجوانوں، آ جاؤ، پلٹ آؤ، موقع ہے، نہ معلوم زندگی کب تک رہے، پھر بعد میں یہ موقع ملے یا نہ ملے، آ جاؤ، اللہ تو انتظار میں ہے، اللہ تو انتظار میں ہوتے ہیں، میرے بندے مانگے مجھے۔ آپ ہمارے مانگنے کی دیر ہے، رب کو دینے کی دیر نہیں ہے، ہمیں مانگنے کی دیر ہے۔ حدیث پاک میں ہے کہ اللہ تعالیٰ تہجد کے وقت اللہ تعالیٰ آسمان دنیا پر تشریف لاتے ہیں، تہجد کا وقت ہوتا ہے، اللہ کی رحمتیں وسیع ہوتی ہیں، اللہ ہاتھ پھیلا کے بیٹھے ہوتے ہیں، فرماتے ہیں کوئی مجھ سے مانگنے والا ہے، کوئی میرے سامنے ہاتھ پھیلانے والا ہے، کوئی مجھ سے معافی مانگنے والا ہے، کوئی مجھ سے صحت مانگنے والا ہے، کوئی میرے سامنے رونے والا ہے، کوئی میرے سامنے گڑ گڑانے والا ہے، کوئی میرے سامنے محبت کی بھیک مانگنے والا، کوئی تو مانگے، کوئی تو مانگے، کوئی تو مانگے۔ اللہ تعالیٰ اعلان فرماتے ہیں اور اللہ کے فرشتے دھرتی میں گھوم گھوم جاتے ہیں، جب یہ فرشتے واپس اللہ کے پاس جاتے ہیں، اللہ فرماتے بتاؤ تم میرے بندوں کو کیسے چھوڑ کے آئے، کس حال میں چھوڑ کے آئے۔ حدیث قدسی ہے، فرشتے عرض کرتے ہیں اللہ آپ کو تو پتا ہے آپ کے بندے کیسے تھے، اللہ فرماتے ہیں مجھے پتا ہے تم بتا دو۔ تو فرشتے عرض کرتے ہیں اللہ ہم گزر رہے تھے، ہم نے دیکھا ہر طرف تیری نافرمانی تھی، ہر طرف تیری بغاوت تھی، ہر طرف تیرے نبی کی سنتوں کو چھوڑا جا رہا تھا، ہم نے چند لوگوں کو دیکھا جو تیری محبت کی بھیک مانگ رہے تھے، تیرے نبی کی تابعداری کا عزم کر رہے تھے، ہم قریب ہوئے وہ تیرا ذکر کر رہے تھے، تیرے حبیب پر درود پڑھ رہے تھے۔ اللہ فرماتے ہیں اور کیا مانگ رہے تھے؟ فرشتے عرض کرتے ہیں اللہ وہ تیری جنت کی طلب میں تھے، تیری رحمت کی طلب میں تھے۔ اللہ فرماتے ہیں کس چیز سے پناہ مانگ رہے تھے؟ فرشتے عرض کرتے ہیں اللہ وہ تیری جہنم سے پناہ مانگ رہے تھے، تیرے غضب سے ڈر رہے تھے، تیری بنائی ہوئی جہنم سے معافی مانگ رہے تھے۔ اللہ فرماتے ہیں فرشتوں مجھے میری عزت کی قسم تم گواہ رہ جاؤ میں نے پوری مجلس والوں کو معاف کر دیا ہے۔ تو یہ معافی کی مجلس ہے، یہ اللہ کی توبہ کی مجلس ہے، یہ اللہ کی محبت کی مجلس ہے۔ یہاں سے خالی نہیں جانا، رب کو منا کے جانا ہے۔ رب کو منانا کوئی مشکل نہیں ہے، ایک دفعہ دل سے کہہ دے جو اللہ ہماری توبہ ہے، کہہ دو اللہ ہماری توبہ ہے، اللہ ہماری توبہ ہے، اللہ ہماری توبہ ہے۔ تمہیں مبارک ہو اگر دل سے کہا ہے تو اللہ کے نبی کے فرمان کے مطابق التائب من الذنب
कमल ला ज़ंबाला, तेरे गुनाह इतने हो जाएं कि आसमान की छत को पहुंच जाएं। दूसरी हदीस में है अगर तेरी उम्र 70 साल की हो जाए तो 70 साल अल्लाह की नाफरमानी में जिंदगी गुजारे, रब की बगावत में जिंदगी गुजारे, फिर अल्लाह तुझे अकल दे, अल्लाह तुझे तौफीक दे, तू रब की बारगाह में आ जा और आकर कह दे अल्लाह मैं भटका हुआ था, अल्लाह मैं तेरे रास्ते से दूर था, अल्लाह मैं अब तक तेरी नाफरमानी करता रहा, अल्लाह मैं आ गया हूं ना, अल्लाह मुझे खाली नहीं भेजना, अल्लाह मुझे दुत्कारना नहीं है, अल्लाह मैं तेरा बंदा हूं, मुझे दुनिया में तेरे अलावा कोई सहारा नजर नहीं आता, तू आके ये बोल तो बोल दे, रब से माफी तो मांग। मेरे पाक पैगंबर ने फरमाया अल्लाह तेरे 70 साल के गुनाहों को 1 सेकंड में माफ फरमा देगा। इसलिए ये दुनिया में होता है। कोई कहता है तू अब तुझे नेकी की तौफीक हुई, तू देख तो सही सफेद दाढ़ी हो गई, तू बूढ़ा हो गया, अब बीमार हुआ है तो आ गया, ये ताने दुनिया वाले देते हैं। अल्लाह की बारगाह में कोई ताना नहीं होता, अल्लाह की बारगाह में बस भीख मांगना होता है, ज़बान से अल्फाज निकालना होता है, माफी मांगना हमारा काम है, रब की रहमत बरसाना वो रब का काम है। इसलिए मेरे अजीजों अल्लाह की तरफ आ जाओ, अल्लाह की तरफ आ जाओ। हजरत सैयदना अली सब कहते रज़ी अल्लाह तआला अन्हु, मोहब्बत से कह दो रज़ी अल्लाह तआला अन्हु। आपसे पूछा गया हजरत अल्लाह के कुर्ब का सबसे मुख्तसर रास्ता बता दे, कोई मुख्तसर अमल बता दे, मुख्तसर वजीफा बता दे, मुख्तसर कि हमें अल्लाह मिल जाए, अल्लाह की मोहब्बत मिल जाए। आपने फरमाया तू नमाज की पाबंदी कर, सर सजदे में रख और रब की तस्बीह पढ़, सुबहान रब्बियल आला। जब तू ये सदा बुलंद करता है, अपना माथा टेक देता है, अपने आप को झुका देता है, अपने आप को झुकाता है, दुनिया के दर पे नहीं, दुनिया वालों के सामने नहीं, दुनिया वालों के सामने माथा टेके तो बेइज्जती है, दुनिया वालों के सामने झुके तो जिल्लत है, रब के सामने जितना झुकेंगे रब उतना बुलंद करता जाएगा। रब के सामने झुकना अल्लाह को पसंद है, रब के सामने झुक जाना रब का महबूब बंदा बनना है। अल्लाह हजरत अली ने फरमाया सजदे में सर रख दे और रख के माथा टेक दे, पेशानी रख दे, तू कह सुबहान रब्बियल आला, अल्लाह तू सबसे बड़ा है। हजरत अली फरमाते हैं तू इतना करीब हो जाएगा अल्लाह के, अल्लाह तुझे सीने से लगा देता है। इसलिए अजीजों नमाज अल्लाह के कुर्ब का सबसे मुख्तसर रास्ता है। तो नमाज पढ़ेंगे इंशाअल्लाह, नमाज की पाबंदी करते रहेंगे इंशाअल्लाह। नौजवान हजरात, ये बूढ़े हजरात तो माशाअल्लाह बड़े नेक हैं, और ये हम जैसे नौजवान ये सुस्तियां कर जाते हैं, तो नमाज तो छोड़ने का अमल ही नहीं है। हजरात सहाबा कराम रिज़वानुल्लाह तआला अलैहिम अजमाइन के दौर में अगर कोई शख्स नमाज में सुस्ती करता था तो हजरात सहाबा फरमाते ये मुसलमान नहीं हो सकता, ये मुनाफिक है। मुसलमान होकर नमाज को छोड़े ये हो नहीं सकता। आज तो घर घर बेनमाजी है, वालिद नमाज नहीं पढ़ता तो औलाद कैसे पढ़ेगी, माँ नमाज नहीं पढ़ती तो बच्चियां कैसे पढ़ेंगी। हर घर में तकलीफ है, परेशानियां हैं, मुश्किलात हैं, आजमाइशें हैं। तो आ जाओ मेरे दोस्तों, तुम्हारी जिंदगी भी बनती रहेगी, दुनिया कहीं नहीं जाती, अल्लाह के अलावा दुनिया के पीछे तू भागता रहेगा। हजरत शेख बेलवी का कौल था रब को छोड़कर तू दुनिया के पीछे जलील होता रहेगा, तू रब को हासिल कर ले दुनिया तेरे पीछे भागना शुरू कर देगी, फिर तू आगे होगा दुनिया पीछे होगी। हमारे हजरत लाहौरी रहमतुल्लाह अलैह मस्जिद में आप मौजूद थे, बयान फरमा रहे थे, एक आदमी ने 1 लाख रुपए की गद्दी निकाली और आकर हजरत को दी, कहा हजरत ये ले ले। आपने फरमाया कि मुझे जरूरत नहीं है। तो क्यों दे रहे? उसने कहा जी मैं आपका बयान सुना, मुझे अच्छा लगा तो ले ले, आपने तुझे जानता नहीं हूँ तो कौन है। उसने कहा चलो आप नहीं लेते मदरसे के लिए ले लो, आपका जो शरा सदर होता था, आपके दिल की दुनिया ने बता दिया था कि इसका पैसा सही नहीं है। आपने फरमाया मैं नहीं लेता। उसने कहा ले लो मौलवी साहब ले लो, आपने फरमाया नहीं लेना है। उसने कहा फिर 1 लाख आपको देने वाला कोई नहीं नजर आएगा, आपने फरमाया तुझे 1 लाख ठुकराने वाला भी कोई नहीं नजर आएगा। तो वो बाहर गया, उसने वो लाख रुपए हजरत की जूती में रख दिए। हजरत जब बाहर निकले तो आपने जूती पाँव जूती में डाले तो आपने फरमाया अल्लाह तेरे नबी ने सच फरमाया है, जो दुनिया के लिए भागेगा दुनिया उसके पीछे भागेगी, उससे दूर भागेगी, जो अल्लाह के लिए भागेगा दुनिया उसके पीछे भागना शुरू हो जाएगी। देखो हमने दुनिया से दूर भागे हैं, दुनिया दौड़ के हमारी जुत्ती में आ गई है। तो इसलिए अजीजों आ जाओ अल्लाह की तरफ आ जाओ, अल्लाह के हबीब की मोहब्बत की तरफ आ जाओ। बात आखिरी कर रहा हूँ, हदीस पाक में है आका अलैहिस्सलातु वस्सलाम ने इरशाद फरमाया कल क़यामत का दिन होगा,
अल्लाह ताला हुजूर अलैहिस्सलाम से पूछा गया, हुजूर कल क़यामत का दिन होगा, आप अपनी उम्मत को कैसे पहचानेंगे? यहाँ पर तो सिर्फ आपकी उम्मत है, क़यामत के दिन तो 1,24,000 नबियों की भी उम्मतें होंगी। हजरत आदम, मूसा, हजरत ईसा और तमाम अंबिया की उम्मतें खड़ी होंगी, उसमें आपकी उम्मत भी खड़ी होगी। आपको कैसे पता चलेगा ये मेरी उम्मत का है, ये फला उम्मत का है, ये फला नबी का उम्मती, ये फला नबी का उम्मती है? तो अल्लाह के नबी ने इस सवाल को सुनकर फरमाया, अहसनत सवाल, तेरा सवाल बहुत अच्छा है। तो आपने उसकी हौसला अफजाई करवाई। आपने फरमाया कल क़यामत का दिन होगा, मैं अपनी उम्मत को 2 निशानियों से पहचानूंगा। तो सुभान अल्लाह, कितनी निशानियों से? हज़रत अब्बा जी रहमतुल्लाह अलैह फरमाया करते थे, ये भी मेरे नबी की रहमत है कि आपने फरमाया 2 निशानियों से। अगर नबी फरमा देते मैं 10 निशानियों से पहचानूंगा तो हमारा बनता ही क्या? हमारे अंदर तो वो 2 निशानियां भी नहीं है, हम क्या करते, कहाँ जाते? ये नबी की रहमत है कि आपने 2 निशानियां फरमाई हैं। और याद रखो, निशानियों से पहचान होगी। आपने फरमाया जो 2 निशानियों पर अमल करके आएगा दुनिया में, तो कल क़यामत के दिन हुजूर ने फरमाया मैं उसको पहचान लूंगा। पहचान होगी। पहली निशानी आपने फरमाया जो शख्स दुनिया में 5 वक्त नमाज के लिए वुजू करता है, 5 वक्त नमाज का आदी है, जब वो क़यामत के दिन जाएगा तो उसके वुजू वाले आज़ा, ये चेहरा, ये बाजू, ये सर का मसा, ये पाँव का धोना, ये वुजू वाले आज़ा सूरज और चांद की रोशनी से भी ज्यादा चमकदार होंगे। मेरे हुजूर ने फरमाया सिर्फ मैं ही नहीं पहचानूंगा, हर नबी का उम्मत ही पहचानेगा कि यह आखिरी नबी का उम्मत ही है। इसलिए नमाज पढ़ेंगे ना इंशाअल्लाह, 5 वक्त पढ़ेंगे। नौजवान हजरात पढ़ोगे ना इंशाअल्लाह। अपने घरों में भी जाकर कह दो कि आज के बाद नमाज की सुस्ती ना हो। वक़्मुर अहलका बिस्सलात, कुरान कहता है। अल्लाह फरमाते खुद भी नमाज पढ़ो, अपने अहल व अयाल को भी नमाज पढ़ाओ। कुरान कहता है इन्नस्सलात तन्हा अनिल फहशाइ वल मुनकर, जो नमाज पढ़ता है अल्लाह ताला उसे बेहयाई से रोक देते हैं, गुनाहों से महफूज फरमा लेते हैं। अब नमाज पढ़ने वाला, नमाज की आदत वाला, वो कभी गंदे बेहया काम नहीं कर सकता। अगर वो करता है तो नमाज की पाबंदी करता रहे, नमाज की बरकत से अल्लाह उसे तौबा की तौफीक अता फरमा देगा। तो नमाज पढ़ेंगे ना इंशाअल्लाह, 5 वक्त पढ़ेंगे। कितनी निशानियां थी? सारे बोलो, नौजवान बोले, कितनी निशानियां थी? पहली निशानी नबी पहचान करेगा। जरा दिल पे हाथ रख के सोचो, क़यामत का मंजर है, क़यामत का दिन है, नफ्सा नफ्सी का आलम है। हम हुजूर के पास जाएं और अल्लाह न करे कि ऐसा वक्त आए कि नबी कहते मैं नहीं जानता, तो क्या होगा? कहाँ जाएंगे हम? हदीस पाक में है जिसकी शफाअत हुजूर फरमाएंगे अल्लाह की बख्शिश भी उसी को मिलेगी। शफाअत पर जन्नत का फैसला होगा। तो ये शफाअत का सबब है ये नमाज, ये हुजूर की शफाअत का सबब नमाज बनेगी। और दूसरी निशानी मेरे आका ने फरमाया दुनिया में जिसके चेहरे पे मेरी सुन्नत सजी होगी, जिसका चेहरा मेरे चेहरे जैसा होगा, जो मेरी सुन्नतों पर अमल करने वाला होगा, जो मेरे तरीके से मोहब्बत करने वाला होगा, वो कल क़यामत के दिन आएगा तो हुजूर फरमाते हैं मैं पहचान लूंगा कि मेरा उम्मत ही है। इसलिए नमाज पढ़ोगे इंशाअल्लाह। अब मेरे नबी जैसी शक्ल कौन बनाएगा? हाथ खड़ा कर दो। नहीं जिसके चेहरे पे है वो तो नहीं ना। फिर दूसरे मेरे भाई, कोई किसी को ना कहे, कोई किसी, आप खड़े हो जाए। हाँ जी बिस्मिल्लाह। मेरे नबी की शक्ल में कमी बताओ कि सोच रहे हो? कोई शक्ल में कमी बताओ, नऊज़ुबिल्लाह। मेरे नबी की शक्ल सबसे आला है कि नहीं? मेरे नबी का हुस्न भी सबसे। और याद रखो अल्लाह ने मेरे नबी की एक एक अदा की कसम खाई। हज़रत शासन बैठे, एक एक अदा की कसम खाई। नबी का शहर की बारी आई, अदा नहीं, नबी का मकाम आया तो उसकी भी कसम खाई है। नबी का शहर आया तो रब ने उसका भी जिक्र कुरान में किया है। नबी के सहाबा का जिक्र भी कुरान में, जो नबी से जुड़ता गया अल्लाह उसको बुलंद करता गया। जब मेरे नबी के चेहरे की बारी आई, मैं कुर्बान जाऊं अपने नबी पर, मेरे नबी के चेहरे की बारी आई। जो उम्मती आज नबी जैसा नहीं बनाने को तैयार, उसे नबी का चेहरा शायद अच्छा न लगता हो, अगर अच्छा लगे तो हो नहीं सकता कि अपने चेहरे को नबी से जुदा कर ले। मेरे नबी के चेहरे की बारी आई तो कुरान कहता है वज़्ज़ुहा, अल्लाह फरमाता है पैगंबर मुझे तेरे चेहरे की कसम, खुदा नबी के चेहरे की कसमें खाए।
तो मैं आपसे पूछता हूँ, जिस चेहरे की खुदा ने कसमें खाई उस चेहरे पे दाढ़ी थी कि नहीं थी? बोलो, कोई शक है? फिर बोलो ना सारे, उस चेहरे पे दाढ़ी थी कि नहीं थी? उस दाढ़ी वाले चेहरे की कसम खुदा खा रहा था या बगैर दाढ़ी वाले चेहरे की कसम? तो फिर हमें क्या हो गया? हम किस रास्ते पे जा रहे हैं? कैसे नबी के आशिक हैं हम? किस तरह नबी की मोहब्बत के गीत गाते हैं हम? नाराज नहीं होना? मुझे भी तो समझाओ, मुझे भी तो समझाओ कि मेरी बुनियाद ही नबी की मोहब्बत से हट गई है। एक ईसाई खड़ा कर दो, एक यहूदी खड़ा कर दो, एक शिया खड़ा कर दो, एक कादियानी खड़ा कर दो, एक मुसलमान खड़ा कर दो, नाराज नहीं होना। और चारों पांचों के चेहरे पे सुन्नत ना हो, ये दाढ़ी ना हो, फर्क बता कैसे करेगा? फर्क कैसे करोगे? चारों को पेंट शर्ट पहना दो, मुसलमान पहनते हैं कि नहीं पहनते? जीन्स पहनते हैं, वो भी पहनते हैं। उन्होंने भी दाढ़ियां कटवा दी, हमने भी कटवा दी। उन्होंने भी अपनी तर्ज काफरों वाला कर लिया, हम भी उनके पीछे पीछे हैं। फर्क बताओ कैसे करोगे? ये दाढ़ी है जो नबी की मोहब्बत की अलामत है। ये दाढ़ी ही तो है, पहचान है। तू लाखों के मजमे में खड़े हो जाओ, हजारों का मजमा हो जाओ, बरतानिया जाओ, हजारों के मजमे में एक पगड़ी वाला खड़ा हो जाए, एक दाढ़ी वाला खड़ा हो जाए, दुनिया सारी पहचानेगी कि नहीं पहचानेगी कि नबी का आशिक खड़ा है? इसलिए मेरे दोस्तों, मैं क्या हाथ खड़े करवाऊं, मैं क्या तुमसे वादे लूं? खुद ही रब से वादा करो, खुद ही रब से जुड़ जाओ, खुद ही नबी की मोहब्बत को जरा जिंदा करके आज के बाद ये आज़म करो, अल्लाह आज के बाद मेरा चेहरा होगा तो मेरे नबी जैसा होगा। करेंगे ना इंशाअल्लाह। अल्लाह ताला से दुआ है, अल्लाह हमारी जिंदगी को अच्छा फरमा दे, हमारी दुनिया को अच्छा फरमा दे, नबी की मोहब्बत से हमें भी और हमारी औलादों को भी अल्लाह ताला मुज़य्यन फरमा दे। नमाज के बाद इंशाअल्लाह जिक्र होगा, बैठोगे सारे, मुख्तसर होगा, फिर हमने भी आगे जाना है। अल्लाह ताला कबूल फरमाए।